शहीद आदिल सखीराणी मुझो सगो भाउ तो कोन हो पर मुखे सगन भाउ मां नंढो भाउ थी रहियुसि 9th मैट्रिक हिन जे घर में रही करे मां हिते पायलट में पास कई मुखे अज़ीज़न खां वधीक भाइरनि खां वधीक तमामु घणो घुरियो एतिरे क़दुरु जो 700 डिपार्टमेंट जा या हिते सिंधी अजमेर संगत जा भेड़ा जेके बि थींदा काफ़ी दोस्त इहे सम्झंदा त ही भाइर शहीद आदिल सखीराणी तमामु दिलि ऐं मोतबर शख़्सियत हो मूंखे यादगिरी आहे त जेॾी महिल बि असां हितां ॿई निकिरंदा हुआसीं ऐं हीउ मुंहिंजे अॻियां हूंदो हो ऐं जेॾी महिल हलंदो हो त माण्हू हुनखे ॾंद वारा ॾिसंदा हीउ केरु पियो शहीद आदिल सखीराणी वाक़ई दिलि हो पर मूंखे दुख सां इहो चवणो थो पए त अॻी वर्सी जेका थी त हिकिड़ो माण्हू हिते चयो दादा ऐं अॼु बि कंहिं शख़्स ईअं चयो आहे दादा सखीराणी हो सखीराणी जवान हो उनजी जवानी जी ॻाल्हि खे छॾे करे चवंदा सखीराणी छो कंहिंखां डिॼंदो कोन हो जेॾी महिल हलंदो हो त दुनिया कद वारा हुनखे ॾिसंदी हुनजा शहर मां केतिरा शहर हुनजा बयान कया पर मां हिकु शहर हुनजो चवंदुसि उसूलनि तां हटबो ईअं कोन थींदो शहीद आदिल जो शेर आहे त उसूलनि तां हटबो ईअं कोन थींदो अॻियां ॾाठ ॾरबो ईअं कोन थींदो मां थी मरबो पुठीअ रण भॼबो पुठीअ वार सभु ईअं कोन थींदो